तू देख बेटा, देख मोबाइल देख, और जिमा दूं। मैं तो डर गई। बापूजी, थे पगां लागूं। नी मरजाणी, पगां के लागे, तू ही फोन के लागेड़ी रे। मारे तने ओ रोजड़ो सो, कुण आयो इतो तेज? बाबा, गेट तीन बार बजो के? हाँ। ओके। के बात है, कोई दूध दाद आळो आयो के? ए, नहीं, नहीं, थे 2 मिनट बैठो। मरे तेरी ने बीनण बेटा, अठे शहरां के मायने ए पखाना ही चार्ज करना पड़े के? अरे बापूजी, मांय थाणो बेटो है, फोन को चार्ज खत्म हो गयो, जण तीन बार गेट बजार सिग्नल दियो के चार्जर झिला दे, जण निचकर बान झिलायो हूँ। और बांगे हेडफोन लागोड़ो है, जण बान सुणीजे कोनी, जद हूँ एकर गेट बजार बान सिग्नल देऊं के लीड पखाने गेट निचकर घाल दी। अरे बापूजी, काई करां तो, फोन की बैटरी आजकल इतनी चाले कोनी, अर मांय कोई प्लग है कोनी। ए बारला है जिका दोनों ही खराब है, जण आ 30 मीटर आळी प्लेट बणवार आ सुविधा कर राखी है। बे बारे, हूँ मांय, तो हूँ तीन बार बजा दूं, अर बे एकर, अर बे मांय अर हूँ बारे, तो बे तीन बार बजा दे और हूँ एकर। बापूजी है नहीं? हाँ। आ जाओ, आ जाओ, मांय आ जाओ बापूजी। ओहो बापूजी, अरे पखाने सारू के मोगरे रो इत्तर बरसे जो खड़े खड़े सूंघ रहे हो। आ जाओ, आ जाओ, आण रे आधी पौण घंटे में। मरे तेरे ने, आधी पौण घंटा में? अरे बापूजी, तो चौंको ना ना, ओ मारे रोज रो काम है। ओ मिशन है जिको घंटा सवा घंटो रेवे, आधी घंटा होगी, आधी घंटा और है। आ जाओ मांय आ जाओ। हाँ, आधी घंटा और है, इत्ता तो मने घणा। इत्ता तो घणा मतलब? मतलब अभी समझाऊं बेटा तने। अब आएगा मजा। मैं तो डर गई। अरे तू अठे कियां मंडी है? और सामान, दिवाली री सफाई अभी पुळा ली के? अरे दीपावली की सफाई को पुळाई नी बेटा, आ सफाई हूँ तेरी पुळाई है। इने हूँ मांदी है, तेरो सामान अठे हूँ रख्यो है। अरे बापूजी, थे कद आ गया बापूजी? पगां लागूं बापूजी। लागेड़ी है पगां, मारे तो मुंडे ही ना लागे। पगां लागूं बापूजी। अरे पगां कई लागे, तू पखाना में ही फोन कई लागेड़ो रे और बठी खड़े रे, तेरी पद्मा ने और खोल चलाऊं तने। ले लाडी, जी ले थारी जिंदगी, जाओ ये मायने। अरे बापूजी, काई हुयो? ओ सामान सारो बार लार रख्यो है, मने के अठी खड़ो रे, इने झिलाइयो, और काई बात काई हुई? बात की कोनी लाडी, थाने एक एक घंटा ई पखाना मायने बैठ रे मोबाइल चलाणा है। जणा हूँ सोचूं क्यों ना थारी सगळी सुविधा ई पखाने रे मांय करवा दूं, जिको थाने कोई तरह फोड़ा को पड़े नी। ले लो मांय, ले लो सामान। ए रोटी पोवण वाला चकलो, बेलण, सगळो सामान जितो भी होवे, बो सारो उड़े मेल दियो, जणा थाने भूख लागे, रोटी पो लिया और खा पीर मांय बर्तन धो लिया। माचो धर दियो, बिछाणा धर दिया, जणा थाने नींद आवे बी टाइम सो जिया, न्हाणा धोणा सामान धर दियो, एक दूसरा में बांस आवण लाग जावे तो न्हा लिया, एक दूसरा कपड़ा देख अगर बोर होण लाग जाओ तो कपड़ा चेंज कर लिया, बे भी धरोड़ा है दोनां का, और परिवार वाला की याद आवे तो एल्बम धरोड़ा में फोटो देख लिया और याद मिटा लिया। और इंगे उपरांत भी थाने कोई सामान री कमी महसूस होवे तो तीन बार बांडो बजा दिया, हूँ पूर्ति कर देईस। और हूँ मरूँ नी, तो म्हारे गांव वाला ने कह दूं कि मने थारे शहर माकर लेर जावे, थारी गली माकर लेर जावे, और थे मने नी पखाना वाली बारी माकर ही देख लिया, पर बारे मत आया, मांय बैठा बैठा फोन ही चलाबो करिया, और जे आ गया तो थाने थारा बापां की सोगन है। अरे बापूजी, ओ शहर है, अठे आधी पूण घंटो पखाने में फोन लेर बैठनो कोई बड़ी बात कोनी। थे अभी आया हो, रुक जाओ 5-10 दिन, थे खुद 2-2 घंटा बैठ रहे, हूँ बता दूं। हाँ, और म्हारे तो नी एक पखानो और करा दिया, मैं हूँ 2-2 घंटा कोनी रुकी जब ऐसी सीधी सी बात है। म्हारे तो एक और करा दिया। हाँ बापूजी, इरे मांय मोबाइल चलावणे रो अलग ही सुकून है, आत्मा तृप्त हुजे। वाह रे गंदी औलाद, मैं तो देख्यो टाबरिया शहर के मायने रहे तो म्हारे नाऊं बेसी बातां को बाने ध्यान होसी और अच्छी माड़ी को ज्ञान होसी, पर नहीं, आ शहरी बाबुआं को तो दिमाग पड़्यो है फड़ बाजार के गोदां हूँ चटवावड़ो सो, एकदम सफा चेट। अरे थने पढ़िया लिखे ने इतो ही ज्ञान कोनी के पखाना में बैठ 1-1 घंटा मोबाइल चलाने से मोबाइल एकदम गरम हो जावे, तातो उकळण लाग जावे और पखाना में जिका मौजूद बैक्टीरिया होवे, गंदा कीटाणु होवे, बे थारे मोबाइल रे माथे चिप जावे। क्यों? क्योंकि बा कीटाणुआं ने गरमास जगह में रहने को शौक होवे। इतो ही ध्यान कोनी के? अरे थाने पढ़िया लिखे ने इतो ही ज्ञान कोनी के थारे ई सुकून स्टेशन के मायने 1 घंटा मोबाइल चलाने के बाद के मायने थे तो हाथ हूथ धोर बारणे आ जाओ, पर मोबाइल है जिको धूपे कानी नी। बी वजह सूं बे कीटाणु है जिका बिंगे ऊपर ही रहे। फिर थाने बाहर आवते ही रोट गीटने चाहिए, पर रोट के सागे सागे बे भाजी थाने हाथ में चाहिए, टों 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 करने वास्ते। फिर होवे कांई, आ हाथां के जरिए बे कीटाणु है जिका थारे पेट में जावे, इतो ही ध्यान कोनी के? अरे थाने पढ़े लिखे ने इतो ही ज्ञान कोनी के पखाना में 10 मिनट ज्यादा बैठने पर शरीर है जिको दोरो होवे, फिर जिको खून को दौरो है वो चालतो चालतो दोरो होवे, और फिर आवे रीढ़ की हड्डी में शिकायत, और फिर आधी हूँ ज्यादा जिंदगी तो पॉइंट दवाड़ा में निकल जाए, बे बाजरे का दाणा बंधाबो करो बैठ्या, इतो ही ध्यान कोनी के? अरे थाने पढ़े लिखे ने इतो ही ज्ञान कोनी के थारे मोबाइल के मायने धार्मिक स्थल की फोटो है, देवी देवता की फोटो है, बे थे पखाना के मांय बैठे बैठे देखबो करो या ऊंचा करबो करो। आं सूं पतो है कांई होवे? जिका ग्रह नक्षत्र सूं घर के मांय लक्ष्मी आवे नी, बां पर बुरो प्रभाव पड़े, बे कमजोर होवे, फिर घर में लक्ष्मी आने की वजह गरीबी आवे। इतो ही ध्यान कोनी के, हैं? वाह भाई, कमाल होगी। अरे थारे जिसा पढ़िया लिखा शहरी बाबू नाम है नी, वो गांव को अनपढ़ गंवार आदमी चोखो, जिके नीति बातां रो ज्ञान है। बाकी चलो कोई नी, कुएं के मां पड़ तू, और ऊपर पड़े थारे इत्तो मोटो दगड़, और बिंग ऊपर पड़े आ बीनण, जिको एक ही दगड़ में थारे दोनों काम हो जाए। काढो बाप को नाम, म्हाऊं तो देखीजे कोनी ने, आपां तो ऐ चल्यां। पर एक ध्यान राख्या, थारी आ आदत सिर्फ 5 साल के मायने पहला तो थाने बीमारी हूं घेरसी, जियां आंख्यां कमजोर होणी, रीढ़ की हड्डी में दिक्कत आणी। दिक्कत के आणी? ई बीनण का तो मने लागे दिक्कत आगी दिखे। जणी तो बड़े थोड़ी देर पहला मैं रोट गीटण लाग री, नाक लपेटा ले जो सागे सागे मोबाइल चलावी पड़ी आडी। अरे चे के करे लाडी, दिक्कत नहीं आई है तो आज ही तो बळद मार खेती किताक दिन होई, दिक्कत आज नहीं तो काल आवणी है। पहला बीमारी घेरी, पछे गरीबी घेरी। अरे गरीबी तो आई पड़ी है, मने सामने आवती दिख री है, घोड़े पे चढ़ परो तबड़क तबड़क तबड़क। पहला थारी रीढ़ की हड्डी में दिक्कत आसी, पछे थारो काम को होवे नी, और ऊपर दवाई वालो खर्चो, फिर तेरो काम मत ही हो जैसी। के लगाऊं, के लगाऊं करतो फिरेगो, समझ में कोनी आवेगी। सिर्फ 1825 दिन आएगा मायने, पैसे सूं और शरीर सूं दोनों कमजोर, और जब नहीं हो तो गांव वार म्हारे मुंह में थूक दिया। राम राम। बापूजी। हाँ बोल। धूम तड़कली। ओके। धूम तड़कली फुदक फुदक, धूम तड़कली फुदक फुदक, धूम तड़कली फुदक फुदक, धूम तड़कली, धूम तड़कली, धूम तड़कली। ओए! काई कर रियो है? बापूजी, प्लेट तोड़ रियो हूँ। मरे तेरी ने, क्यों तो? बापूजी, अब मेरे समझ आ गई। अब हूँ कदी पखाने में फोन कोनी लेर जाऊँ, ना चलाऊँ। अरे रोले रा गूंगी सांड, तो इन्ने तोड़नी जरूरी है के? आ तो कोई और ही काम आ जाई, मुंडो सीधो ही रोले मने के बापूजी, मैं मोबाइल को चलाऊं नी है। अरे थारे जिसा ने तो कहे है पढ़िया लिखा बेवकूफ, और बांगे कोई सींग थोड़ी उग्योड़ा है।